श्री चामुण्डास्तुतेः जयस्व देवी चामुण्डे जय भूतापहारिणे जय सर्वगते देवे कालरात्रे नमोस्तुते विश्वमूर्ते युते शुद्धे विरूपाक्षे त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये महामाये महोदरे मनोजये मनोदुर्गे भीमाक्षे क्षुभितक्षये महामारे विचित्रांगे गीतनृत्यप्रिये शुभे विकराले महाकाले कालिके पापहारिणे पाशहस्ते दण्डहस्ते भीमहस्ते भयानके चामुण्डे ज्वलमानास्ये तीक्ष्णदंष्टे महाबले शिवयानप्रिये देवे प्रेतासनगते शिवे भीमाक्षे भीषणे देवे सर्वभूतभयङ्करे कराले विकराले च महाकाले करालिने काले कराल विक्रान्ते कालरात्रि नमोस्तुते सर्वशस्त्रभृते देवे नमो देवा नमस्कृते एवं स्तुता शिवदूते रुद्रेण परमेष्ठिना तुतोष परमादेवे वाक्यं चैवमुवाह च वरं वृषणेष्वदेवेश यत्ते मनसि वर्तते श्रीरुद्र उवाच स्तोत्रेणानेन ये देवे स्तोष्यन्ते त्वं वरानने तेषां त्वं वरदा देवे भव सर्वगता सते इमं पर्वतमारुह्य यः पूजयति भक्तिता स पुत्रपात्रा पशुमान् समृद्धिमुपगच्छतु यश्चैवं शृणुयाद्भक्त्या स्तवं देवेशमुद्भवम् सर्वपापविनिर्मुक्तः परं निर्वाणमृच्छतु भ्रष्टराज्यो यदा राजा नवम्यं नियतः श्रुति अष्टम्यं च चतुर्दश्यां सोपवासो नरोत्तमा संवत्सरेण लभतां राज्यं निष्कण्टकं पुनः एषा ज्ञानान्विता शाक्तेः शिवदूतेति चोच्यते य एवं शृणुयान्नित्यं भक्त्या परमया नृप सर्वपापविनिर्मुक्ता परं निर्वाणमाप्नुयात् यश्चैनं पठते भक्त्या स्नात्वा वै पुष्करे जले सर्वमेतत्फलं प्राप्य ब्रह्मलोके महीयते यत्र तल्लिखितं गेहे सदा तिष्ठति पार्थिव न तत्राग्निभयं घोरं सर्वचोरादिसम्भवं यश्चेदं पूजयेद्भक्त्या पुस्तकेऽपि स्थितं बुधा तेन चेष्टं भवेत् सर्वं त्रैलोक्यं सचराचरं जायन्ते बहवः पुत्राः धनं धान्यं वरास्त्रियः रत्नान्यश्वा गजा भृत्यास्तेषामाशु भवन्ति च यत्रेदं लिख्यते गेहे तत्राप्येवं ध्रुवं भवेत् इति पाद्मे पुराणे श्रेष्ठे खण्डे श्री चामुण्डास्तुतेः